भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्रालय नापी विभागं किपू नगरपालिका वडा नम्बर 8य् जग्गा धनी प्रमाण पूर्जा लःल्हात। भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्रालय छ्याञ्जे टेक नारायण पाण्डेया सभानायःसुइ किपुली छगू ज्याझ्वः यानाः जग्गा धनी प्रमाण पूर्जा लःल्हाःगु खः। प्रमुख नापी अधिकृत सुरेश जोशीं लसकुस यानादीगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं झायादीम्ह मन्त्री डाक्टर शिवमाया तुम्बा हम्फें त्वाःदेवा मत च्याकाः ज्याझ्वः उलेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वःस मू पाहां तुम्बा हम्फें किपू नगरपालिका वडा नम्बर 8या जग्गा धनी प्रमाण पूर्जा लःल्हानादिसें थःगु नुगः खँ तयादीगु खःसा विशेष पाहांपिं प्रदेश सभाया दुजः पुकार महर्जन, प्रतिनिधि सभाया दुजः माननीय राजन केसीपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। ज्याझ्वलय् किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जन, उपमेयर सरस्वती खड्का, नापी विभागया महानिर्देशक प्रकाश जोशी, शेष नारायण पौडेल, सुशील डंगोल, टेकराज अर्याल, सीता पर्याल लिसें किपू नगरपालिकाया वडा नायःपिं व जनप्रतिनिधिपिनिगु नं ब्वति दुगु खः।